आई भैया हम धर्मेंद्र जायसवाल भोजपुरिया रउआ सबन के गोड़ छू के गोड़ लागत बानी। राउर प्यार आशीर्वाद मांगत बानी। बिहार में पंचायत चुनाव होके जा रहल बा, जिससे संबंधित एगो लोकगीत के माध्यम से रउआ के कुछ संदेश देहल चाहत बानी। देखा हो भैया लोग, सुना हो भैया लोग, देखा हो भैया लोग, सुना हो भैया लोग, इ देशवा के बात बा ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। है ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। जाति पाति के चक्कर में हो, जाति पाति के चक्कर में इ देशवा लुटात बा। ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। है ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। दारू पैसा से हो, दारू पैसा से भोटवा किनात बा। इंदिरावास शौचालय वृद्धा पेंशन, इंदिरावास शौचालय वृद्धा पेंशन तक पैसा मंगात बा। ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। समाज सेवी कर्मठ जुझारू सब प्रत्याशी के लिखात बा। समाज सेवी कर्मठ जुझारू सब प्रत्याशी के लिखात बा। ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। समाज बिगड़ल जात बा। धर्मेंद्र अखिलेश आनंद तहरा कुछ ना बुझात बा। धर्मेंद्र अखिलेश आनंद सुना तहरा कुछ ना बुझात बा। इंसाफ मांगे खातिर लोग जेलवे में जात बा, जेलवे में जात बा। ऊंच नीच के भेद में ये भैया हो, ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा। जाति पाति के चक्कर में इ देशवा लुटात बा, देशवा लुटात बा। ऊंच नीच के भेद में समाज बिगड़ल जात बा।